जय जोहार संगवारी हो, मैं हूं रोहित अउ आप मन देखत हो हमर यूट्यूब चैनल रोहित कुरवंशी। संगवारी हो, आज मैं लेके आए हूं जोहत राम यादव कृत चंदैनी के भाग 2। संगवारी हो, अभी तक के कहानी में आप मन देखे हो, लोरिक हा गढ़गौरा के बाजार जाथे, उहां अपन लिए बीड़ी, चोंगी, तंबाकू अउ घर के अउ जरूरत के सामान ला लेके आवत रहिथे। तब रास्ता म मल्लिन डोकरी ओला मिल जाथे, मल्लिन डोकरी ओला ठग के अपन घर में लेग जाथे। ओकर बाद कहानी में का का होथे, आप ला देखे बर मिली। त चलाव आओ संगवारी, देखथन लोरिक चंदा के भाग 2। घूमत, लेकिन एक झन आदमी नहीं मिले। को जनी का हो गे ते, या जौने घड़ी के, जौने घड़ी के। बेटा लोरी, रास्ता, रास्ता, संगवारी ला छोड़ के, मेला ला छोड़ के, गांजा माखुर पी के भकवा हे। ओकर बाद ये लड़का हा दाई के, दादा के, चिंता करके या रद्दा रद्दा में मुझे पैसे नहीं मिले। भूत प्रेत, चोटी चुटकुन कहीं नहीं मिले। एक अकेला राजा के बेटा, गरीबना के रद्दा धरे हे दादा। चलत हे। राजा के बेटा, एला छोड़ के जंगल झाड़ी। हे भगवान, दाई ददा ओती अलग तड़फत होही, अउ ओ डहर दौना मांजर ल छोड़ के आहौं, ओकर का गति होही भगवान? घर आबे तो राशन छोड़ा तो तेल देबे, खाय ल दूहूं कथे ले दे। सरकार ह 1000 रुपया देथे, ते तुंहर घर भाटो ह जुआ खेल देथे। ते मोर जउन ला मांगत हस, मत देख, मत दे रे दुखाही। ये देते जाथन, उही जुग जुड़ी काम आथे लेके। ये डोकरा मोल देखथे तहन अलकरहा ठाड़ पुसी कूदथे यार। फेर आगे रे डोकरी रे, देखथे तहन मोल भकरइन बस्साथे कथे ले देख। मैं दुनिया भर बर बस्सात हों। डोकरा के देखेंव दाई, बुढ़वा के देखेंव यार, ये डोकरा के देखेंव मैं। ये डोकरा के देखेंव मैं अपन के जोड़ी मारे पीटे या, अपन घर ह काम आथे बहिनी हो। लेकिन मैं कइसे ढंग के घर में डोकरा करा मुड़ी ला देखांव, तइसे लागत हे बहिनी। बलिहारी ना। हे, आजे मैं मर जाए रहितेंव डोकरा, तोर मुंह ला नइ देखतेंव वो। आजे तोर दुआरी में आथों डोकरा, मोला राखी देबे जोड़ा। कतिक ल रोहूं डोकरा, नाक डहन आंसू बोहाथे वो। बलिहारी नार घर के। हे भगवान, घर में आके देखथों ते यहाँ देख खरपा देवा हे दाई, का डोकरा ह पासा खेले ल गे हे, का जुहा खेले ल गे हे, का चौंर फोड़ा ल गे हे बहिनी हो। आज के मुठा रांध के रखे रहितिस ते खा लेतेंव दाई। हे भगवान, मैं काकर घर जांव तइसे लागथे, घर में तारा देवाय हे दाई हो। अइये मली दाई, मली दाई, मैं तोला ये गली ले वो गली खोजत हंव दाई, तैं कहाँ गे रहेस बइठे बर वो? आई? आवाज हे। लागथे डोकरी मोर आवाज नइ चिन्हत हे या नइ पहिचानत हे। मैं डोकरा के आवाज होही कहत रहितेंव, तो हस डोकरी के आवाज सरिक लागथे। कोन आस बेटी, कोन आस बेटी, कोन आस वो? दाई, मैं राजा महल के बेटी चंदैनी हरों दाई। तोर पाँव परत हंव दाई। खुसरे रह, तोर चूरी फूट जाय बेटी। ए दुखाई ला। मैं बने सुंदर अकन ले आशीर्वाद दिही कहत हंव। मैं बने ढंग के दे हंव बेटी। आई, कइसे ढंग के बने दे हस वो? तोर कुंवारी चूरी फूट जाय, जोड़ी जांवर के चूरी ह जग जाय। आई, मैं नइ समझ पांव दाई तोर आशीर्वाद ला वो। बने आशीर्वाद दे दाई। तब या? सुनत हस दाई? हाँ। मैं तोर घर बड़ जन काम लेके आय हंव दाई। हाँ या। बुता तो बेटी। नहीं दाई, सक जब या तोरे चले बुता हरे दाई। मोरे चले? हाँ या। का बुता, बता बेटी, बता बेटी। बतावंव? तैं सुनत हस दाई? हाँ। मोर लोरिक पहाटिया हे ना। तोर लोरिक पहाटिया हे? हाँ। बाबू हे या देवर बाबू हे? तो ओसने नइ कहा। देश गौरा के बाजार के अंते के तंते कहत रथस घला। या देवो। छी, वो कइसे हो जाथे दाई? त ओला मना के लान देते कथों दाई। मना के? हाँ या। या टूरी कइसे गोठियाथे अलकरहा या। त तैं कोन टूरी पाछे बताबे ता वो? आई, मैं तो चंदैनी हरंव। चंदैनी हे? हाँ। ये हे या? आई, मैं तो हंव या चंदैनी। हाथ रे बाड़ो। आई। यहाँ ठेखरा बरोबर बाढ़े हे टूरी। त कइसे ओतकी जाना हुआ? तोर दाई तोला जनम दिस बेटी। हाँ दाई। तोर साठी बरही ल मैं उचाय वो। आई, उठाय होबे दाई, उठाय होबे या। तोला जनम दिस तोर दाई या, तैं अतरी जर रहे बेटी। ये देखत हस ये तो काई कते मनखे अतकी जर रही या। तोर अंगरी मन या। आई, मैं का जानों दाई, अंगठी वाला कइसे कहत या? तोर नाक हा अइसे बोहाय रहे बेटी। आई। के निकालो वहाँ। हाँ दाई। कइसे करबे दाई, लइका जात होथे, सबके नाक बोहात रथे या। हाँ। बने करे दाई, सेवा करे हस तैं या। ले बता बेटी, का बात हे बेटी, दाई, बता। हाँ। मैं तोला ई बात बतात हंव दाई। का बात हे बेटी? वो पहाटिया हमर ठेठवार ला, हाँ। तैं बुला के ला देते दाई। वो देश गौरा के बाजार गे हावे दाई। हाँ। त बुला के ला देते कथों या, हाँ, हाँ, करत देश गौरा के बाजार गे हे तेला बुला के लान देते कथों। हाँ। त मोर गरज परे थूके थूक में बरा चुरही या। हैं? ले बता बहिनी हो, तुही मन हा थूके थूक में, अरे, कुछु दिहूँ डोकरी, मोर पति ला बजार गे हे, एला बिलवा के ले लानते, कती, त थूके थूक में बरा चुरही या। ले देखा था डोकरी। मोर से नी जमे बेटी, मोर से नी जमे। तोर से नी जमे? भूसेलहा हे यार, टूरा हा। तेंदू सार के लौठी ल धरे रथे बेटी। हाँ, दाई। गुस्सा भड़क। तैं कइसे करके ओला मना के ला देते दाई, तोर पाँव परत हवं। तू देखी तब तो या। ये टूरी समझे काबर नहीं कथा। हाँ, ये दुखाई ना पैसा के लालच हे वो, हाँ। ये दाई। हाँ। तैं यदि मोर काम ला बना देबे दाई, तोला एक थारी मोहर दूंगा, हाँ। एक थारी? हाँ या। एला पति के जरूरत हे, एक थारी मोहर ला दूहूं कथे, अउ मांग के देखथों, बहुत ललचहिन भूरी मल्लिन डोकरी हूँ, जतका दिही ततका मोर गोनी म भारी हूँ। ओतका म कहाँ बनही बेटी? आई। नी बने बेटी। बना दे ना दाई। ये लंबा केस हे वो। ले, एला लालच आय बहिनी हो, हाँ, एला लालच आय। लंबा केस हे बेटी। काबर केस लंबा हे कहाथे हो? ओतके में पेशी नी टूटे बेटी। आई, ले जा दाई, मोर काम ल ते बना दे। हाँ। मैं तोला पांच थारी मोहर दूंगा। ले बेटी। पांच डोकरी डोकरा मन बइठे बइठे खाहू दाई। अरे। तोर काम ला मैं कात लागे बेटी। हाँ यार। भूरी मल्लिन डोकरी। ओकर सेती तोर करा आय हंव दाई। बिगड़े काम ला बनाथंव बेटी। हाँ दाई। अउ बिगड़े काम ला बनाथंव, बने काम ला बिगाड़थंव बेटी। हाँ। मोर काम ला तभे तो मोर धंधा चलत हे बेटी। आई। जा ठीक हे दाई, मोर काम ला फक्त बना देबे दाई। ता मैं तोर काम ला बनाथंव बेटी। हाँ। मोर घर में जाय ल लागही बेटी। आई। तभे काम बनही। तब मैं तोर घर में कइसे करहूँ? हाँ? तब इहाँ रहूँ मैं, हाँ? पिसान नी पीसबे या? आई पिसान पीसहूँ? हाँ? आई कभू मैं पिसान ला नी पीसे हंव बहिनी, त कइसे पीसहूँ दाई तहूँ? त मैं बोल तुँहर घर डायरेक्ट थोरे लेगहूँ। आई हमर घर झन लेगबे। हाँ। ते मार गारी खवा देबे का? ओकरे सेती मोर घर में जाबे। हाँ दाई। ते ठीक हे दाई, मैं तुँहर घर में जाहूँ। जाबे अउ बेटी। तुँहर आवत ना। मोरे आबे बेटी हो। हाँ दाई। मोरे आबे बेटी हो। मंदिर के या। बेटी। कान्हा बेटी। मालिन घर वो। मोर सुतका कुरिया। एक ठन कोठा। एक ठन परसी। पीपर के खइपा लगे हे बेटी। उहिचे रबे। तोर बिगड़े कामे बनाहूँ बेटी वो। फिकर झन करबे। वही कोठा म तेहा खुश रहिबे वो। इही मोर घर ए बेटी। हाँ दाई। ये कोठा ए। हाँ। सितका कुरिया मोर रहे के बसे के बेटी। हाँ दाई, त मैं कति इहाँ रहूँ? ये दे रे, टीपा कपाट लगे हे। हाँ। इहिचे ते रह रा। ये कोठा में, हाँ। हाँ। अउ मैं हा बिलमा के तोर पति ला लानत हंव बेटी। ला देबे दाई। हाँ बेटी, ते फिकर मत कर। हाँ दाई। कहत लागे। हाँ। राजा महार के बेटी चंदैनी, आज ते सेन के ढेलवा म झूलत हस, रेशम के डोरी लगे, लेकिन तोर मन हा नइ हितात हे बेटी। ले मैं जात हंव बेटी, अभिन में बेरा होगे, एती बेर एती आगे, लोरिक टूरा आवत होही, हाँ दाई, बता। ओला मैं बिलमा के लानत हंव बेटी। हाँ दाई, जल्दी। घर में रह बेटी। ये जौने समय का रवि। सड़क हे, एती ले आही या एती ले आही, ते एती ले आही, मैं केते डहन देख के बकबका जाहूं दाई। ओकर ले ही जाओ मैडम रहू, कोनो डहन ले आबे तेरे टूरा। मोर जाल में तोला फंसाहूं, कहत लागे या झूरी मल्लिन डोकरी। चल भगवान। नदिया के तीर हे, पुन्नी के रात हे। नदिया के तीर हे, पुन्नी के रात हे। होरी के बिलम ले संगी बासी अउ नदिया के कोचिया अंत के गैया, अंत के बांसुरिया, आजे मोर कोठा में बांसुरी आवे दाई। कोन कोन गोठियाथे रद्दा बाट में रे? आजे अइसन दुख ला मैं नइ जाने रहितेंव रोगहा कोचिया। आजे मोर घर ढेंटू बांधे हवस रे कोचिया। मोला चलना चाहिए तीर में। हे दाई, हे भगवान, कइसे सुनना पड़ गे भगवान। आदे मोर करिया कुबर पिरा गे, आबे त नइ आबे रे लोरी। हे भगवान, एक गजब बेर होगे, काय चिल्लाथे? रद्दा बगल बगल में रेंगत हंव, मोला सोझ रद्दा बर जाना चाहिए। आजे अइसन दुख ला नइ जाने रहितेंव दाई। आजे मैं हा कहाँ कहाँ कोचिया के चक्कर में पड़ेंव दाई। ए भगवान, आजे कइसे मोला दुख ला धरा दे दाई। ए डोकरी, ए डोकरी, दोगही चस्का बीच रद्दा म बइठ गे हस। ए कोन आस बेटा, कोन आस रे? अरे मैं लोरिक हरंव, राउत कठैता के बेटा लोरिक। ते लोरिक आस रे? तोर आँखी फूट गे हे, बीच रद्दा म बइठ के दोगही बराबर रोवत हस, त शरम नइ लागे? का होगे? कस रे तोला गाड़ा ते? मोर ऊपर का व्यवस्था आय, तेला ते का जानबे रे? अरे बताबे तब जानबो, त बीच रद्दा म रोबे। अब ते मोला दोखी फोखी कहत हस रे? त कइसे कहंव? चंडाल नहीं तो, मैं काला बतावंव, मैं काला सुनावंव बेटा। होही कहिके ओला 5000 दे डारे। आज 5 दिन होगे बेटा, बछरू ला दूध नी पियात हे गाय रे, बछरू के जीव ह ना कंजीरा होगे हे बेटा। ए, डोकरी, बिना सोचे समझे मोरे ऊपर सिरकथस, तोला शरम नी लागे? ओइसने च ओइसने गोठियाथस। बड़े बड़े इहाँ संसार में एक से एक कराउत हे, कइसन गाय, कइसन बछरू, ओमे समझ गयो। वो हा जर्सी गाय बेटा, जर्सी गाय रे। अच्छा भाई, वो जर्सी गाय गोल्लर के पीला हे। हाँ, गोल्लर के पीला होही रे। आरुग रेगड़ी होगे रे। आज 8 दिन होगे बेटा, वो दूध नी पियत रे। रोगहा कोचिया हा ठग के मोला बेच के पैसा धर के भगा गे बेटा। ए डोकरी। हाँ। ते राउत मन ला रोगहा भड़वा झन कह। कबो, कबो, कबो। कइसे सोझे बताओं जी? तेज गरवा में यार। सही अगर सही कोरी राउत मन बइसे हे बेटा। लेकिन भड़वा रोगहा मन के काकरो ताकत नहीं हे, मोर गइया ला सुधार। ए डोकरी। हाँ बेटा। मुँह संभाल के बात कर। कई बेर होगे रोगहा। कबो, कबो, कबो। अरे मैं वो राउत नोहंव। त काय आस? मैं खाटी राउत कोसरिया आंव। बड़े बड़े गाय, बड़े बड़े भैंस ला मैं दुही के बच्चा ला ओकर पिया के देखत हंव, ए राउत। देखे हंव सेठिया, सेठी के मारे मार कमरा खुमरी खा ले आ। सात तला के भदाई तीन पाटी के कमरा ला धरे आ। अउ मोर कर सेठी मारे बर आज मैं नहीं पतियांव बेटा, एके अइसे के गई, काकरो भुजा में ताकत नहीं होइस बेटा। ये मोर गाय ला दूह के बता दे। ए, हाँ। मोला एरे गेरे समझथस, बेवकूफ समझथस। चल मोला तोर घर ला बता, मैं नहीं दूह देखात, मैं राउत नहीं कहलांव। ए, हाँ। पानी हे तोर? पानी हे। जाबे? बिल्कुल। देखो रे सेठिया, मोरो गाय दुहत त नहीं देते। अरे। देबे? ये एरे गेरे राउत नो हे। मजइया जूठा धोवइया। अरे। एक खाटी राउत आंव। जाबे बेटा। हाँ। जाबे बेटा रे। अरे जाबे बेटा रे। ये दे मालिन घर गा। जाबे बेटा रे। गुरु बांधे रे। ये दे कोरा में बेटा। ये दे कोरा में बेटा। एक पापा होता है। मेरे बेटा। ओ गाय ला दूबे रे बेटा। इही मोर नानचुन सीता कुरिया घर हे बेटा। हाँ बेटा। मोला तो समझ से बाहिर लागत हे। कइसे गा? अरे दिया नहीं हे, चिमनी नहीं हे, बिजली नहीं हे, घोर अंधियारी हे। बेटा। अउ हवे कथस। ये गांव ले अलग मोर घर हे बेटा, मोर घर में खंभा लाए बर वो बिजली वाला मन के खंभा नहीं पूरत हे बेटा। अच्छा। दिया चिमनी ला मैं बार बार के जिंदगी ला चलात हूँ बेटा लोरी। अच्छा। ये दे छितका कुरिया मोर घर हे, ये दे रांधथों गढ़थों बेटा। अब ये दे कोठा रे, ये दे कोठा, ये में टिपक कपाट लगे हे बेटा। लेकिन बात एक अउ हे। हाँ। जलल बलल पहिरे हंव। हाँ। मैं सोचत हंव, अगर गाय झझक चमक गे, हाँ, हाँ। त महूं मरहूं, तहूं मरबे। ये सही बात हे बेटा, अभी 16 आना तोर बात ह लागिस रे। हाँ। हाँ बेटा। मैं खाटी झझकही ने रे, गाय झझकही ने बेटा। त कइसे करंव? एक दुकान में गाय बांधे, एक दुकान में बछरू बेटा। हाँ। ये तोर कमरा, खुमरी, सब फल उतार बेटा, ये तुलसा चौरा ऊपर रख दे बेटा। वो ले रहा हूँ। आओ। अउ यहू कपड़ा मन ला उतारंव। सब फल उतार बेटा। कइसे बही हो गए रे डोकरी रे? सब फल उतार कथे मारना। हे डोकरी। अरे मैं चुपका उतारे कथे। मैं हवा जाना। हाँ, उतार बेटा, उतार। काबर? हाँ। कई ठन गाय झझकही रथे। ठाड़ कूदथे रे। अरे। हाँ, मन देथे। हाँ। कई ठन राउत के मर्डर हो गे उंचे। अच्छा। हाँ। मोर मर्डर नहीं होय, मैं शटर गिरा दूँ, शटर। हाँ। हाँ, ओइल जाहूँ भीतरी में। ओइल जाबे? हाँ। देखथों रे बानी वाला, देखथों रे सखिया। दगा वाली रे, दगा दिए रे, तैं खा ले कमा ले, मजा उड़ा ले। अरे बड़ी मोला दगा मेरा। अरे बड़ी मोला दगा मेरा। दगा वाली रे। चलना चाहिए अब। देख बेटा, जाए बर जात हस रे। हाँ। हाँ। अउ? देख सुन के निंगबे बेटा, उरहा झुरहा झन जा पाबे, कहीं कुछु होही बेटा, ये मुहाटी में बइठे मोला चिल्लाबे रे। बिल्कुल। हाँ, जा बेटा, जा बेटा, जा। हे भगवान, डोकरी करा ल वादा करके मैं आ गे हूँ। अउ आजकल कई ठन अइसे गाँव हे, जेकर सीमा नइ रहय। इही गाँव हे, इही गाँव हे, प्रूफ के साथ बोलत हँव, झूठ नहीं। भुवन मास्टर के भैंस जब दुहइस, खूने खून निकलत रहय। जब राउत पहुँचेंव, 24 घंटा के अंदर में दूध नइ देखात, मैं राउत का औलाद नइ कहलाओं। 24 घंटा के अंदर में दूध निकलना शुरू हो गे गा भाई। ते डोकरी मोला घुमाथे। कई अइसे गाय ला सुधारे हों, जेकर सीमा नइ हे। मैं वो राउत हूँ। चलो मैं देखहूँ कइसन हे तेला। सपना, सपना, मोला काबर मोला रे, सुरता दिन रात सताए ना। मोला काबर आथे वो, सुरता दिन रात सताए ना। सपना मोला काबर आथे मोला रे, सपना मोला काबर आथे मोला रे। सपना मोला काबर आथे ना, सुरता दिन रात सताए ना। तोर बिना कैसे, तोर बिना कैसे, अरे, अंधियारी खोली, बिना दिया के, मोर पाछू डहर ला, मोर हाथ गोड़ ला काट, ये डोकरी। कोन हे बेटा, काय रे? ये डोकरी। काय बेटा, काय रे, काय रे? चूरी रे पहिरे ला माय बइहा, चूरी रे पहिरे ला माय बइहा, तोरे अलख ठंगा या मत करिहा। डोकरी। कइसे भागत निकलथस बेटा? देखे रे सेखिया, सेखी मारत रहे। धुरहा धुरहा हाथ ला पकड़थे। हाथ ला पकड़। वाह! हाथ ला पकड़थे। मरुआ पकड़ रहती ते जौहर हो जाती। वाह! एक ठन चीज पोसे रे, तोल बताए बर भुला गेंव बेटा। का हो? हमन परेतिन पोसे रे बेटा। उल्टा रबे मत बेटा, ओ त हमर पोसवा रे। ओकर सब्बो चूरी खिनवा पार चूरी दे डरे हूँ बेटा। कहीं नहीं करे रे। ए मरही त मरही। हाँ। ते महूँ ल मारबे। हाँ। अउ का कहा? ओ त पोसवा हे बेटा। अइसे? मल्लिन दाई भेजे के कबे ना? हाँ। तहन वो परवा म चघ जाही रे। हाँ। अतक वो प्रशंसा थे। पोसवा हे बेटा, पोसवा हे, तोर बबा लान के पोसे हो। अरे दादा, हाँ। हरे राम, हरे कृष्ण। हाँ। चला जात हूँ मैं। ले जा बेटा, जा, जा, जा। देखत हंव ए दरी, कइसे पकड़ही तेला। अरे, अभी तक के पता नहीं चलत, ओतका बेर बकबिक बकबिक करत रहिस, कोठा खाली लागथे मोला। बाबू, मैं चंदनिया रे बाबू। खोजत रेहेंव तही सुत घाती, अब तो बइरी के जुड़ाही छाती। काय बाबू, काय या? ते इहाँ काबर आहस? बाबू, वो डोकरी ह तोला बुलाय बाबू। मैं सुग्घर तोर सन गोठिया लूँ, बतरा लूँ कहिके बुलाहूँ बाबू। वाह रे डोकरी मल्लिन, मोला बज्र फंसा के रख दे। आज मोर दौना मांजर गड़रिवना म देखत होही बजार गे हे, मोर बर रंग रंग के सामान लाही, टिकली, फुंदरी, खिनवा, चूड़ी। अउ यहा डोकरी कथे, पर के गाय, पर के बछरुआ नइ मानत हे। रोगहा भड़वा राउत मन हा कतको अइन अउ कतको चले गे, लेकिन एको भड़वा मन काम नइ करे हे किहिस। लोरिक हा गुस्सा में, बानी में सीधा चल दिस कहाँ? मल्लिन के घर भीतरी। उहाँ कोन हे? टूरी चनैनी बइठे हे उहाँ जाके। अब दोनों संवाद कइसे होवत हे गा? ए बाबू। हाँ। सुनत हस बाबू? ये बढ़हा के बाबू। हाँ? ये बढ़हा के माया जिनगी भर हँसावत रहिबे, कभू झन रोवाबे। जिनगी भर हँसावत रहिबे, कभू झन रोवाबे। बाबू। मोर विचार पासा खेले के होथे बाबू, मैं तोर साथ पासा खेलतेंव कहिके। इही पासा में महाभारत में पांचों पांडु द्रौपदी ला हार गे द्वापर में। अउ ये चंदैनी टूरा हा लोरिक ला कइसे धीरे धीरे फंसाथे। चलना चाहिए, एकर बात स्वीकार करना चाहिए। अउ ये लड़की। हाँ, का ए बाबू, का ए? का कहे तें हा? मैं तोर साथ पासा खेलहूँ कहात रेहेंव बाबू। अउ ओकर बाद? आई? पासा के बाद? पासा खेलबे ना बाबू। हाँ। ओकर बाद मैं तोला छुट्टी दे दूँ या। वइसन नहीं कहँव बही। ता? पासा हार जीत के पासा होथे। हाँ, हार जीत के पासा होथे बाबू। वही कहत हँव, कइसे करबे? आई, हार जीत के दाव नहीं रखबो या? सोचे लगही। ए बाबू। सुन ना। हाँ? मान लियो खास त मैं जीत गेंव। हाँ। तब का होही? बाबू, यदि पासा में तैं जीत जाबे बाबू, तो मोला तैं लेग जाबे बाबू। अच्छा। अउ यदि पासा में मैं जीत जाहूँ बाबू, त मोर साथ तोला जाए लागही बाबू। अब सोच ले बाबू। बड़ा विचित्र हे। नहीं कहत हँव तब कमजोरी हे, हव कहत हँव तब मुँहजोरी हे। करँव का उपाय ला, करँव का उपाय ला, अरे करँव का उपाय ला। सोचे ल होगे मोला, करँव का उपाय ला। अरे सोचे ल होगे मोला, करँव का उपाय ला। जिनगी भर पछतावत रहिहँव, जिनगी भर पछतावत रहिहँव, मने मन में आथँव। हाँ, सही बात में कोई डर नहीं, चलना चाहिए। कहाँ से कहाँ, बहुत समय होथे, मोला जल्दी जाना चाहिए गा। ए बाबू, हाँ। तैं का मेर हस या? मैं हा? हाँ। अब बइठ ले त समझ आही। आई। ले बाबू बइठ गेंव या। तैं का मेर हस? कनवा में? जेमे विचार आय। अच्छा बाबू, ले बाबू, तैं कनवा में बइठ जा, अउ मैं पैर पारा में या। ध्यान से सुन। हाँ। मैं पहिली मोर लौड़ी ल देत हँव। आई, पहिली दाँव में। ए रउत के लौड़ी, रउतइन के पीठ, अउ दुम दुम बाजे सनिच्चर के दिन। अरे पगली, ए लौड़ी में अतका ताकत। अच्छा। जेकर सीमा नहीं गे। त पहिली वो लौड़ी के ताकत ला मैं देख लूँ, हाँ। ओही पाय के पहिली एला रखत हँव। अच्छा, चल, ठीक हे। ठीक हे। देख। हाँ। चंदैनी। हाँ। पैर मारा। पैर मारा तो रख दे बाबू। हार गेंव। का या? चल तैं खेल। अच्छा, ठीक हे। देख बाबू, मैं फेंकत हँव। का मांगबे बाबू? कांटा खूंटी के रहइया। हाँ, हाँ। कनवा होगे। फेर तोरे डहर होगे। आई। अब मैं काला दे डरेंव। बाबू। सब बोलत मैं हारत जात हँव। तैं सब बोला हार गेस बाबू। हाँ। त आखिरी मुही दाँव नहीं रखस बाबू। मैं तो तोला बोले रहेंव का, यदि मैं जीत जाहूँ, त मोर साथ तोला जाए लगही, अउ तोला जीत जाहूँ, तैं मोला जीत जाबे बाबू, त मैं तोर साथ चले जाहूँ कहिके। बड़ा दुख के बात हे। फेर एक घाव देखथँव अजमा के, अगर हो सकथे तकदीर कोई जीते के होही। अच्छा फंसा रे डोकरी, कहाँ तोर मुहूँ ल टारे हस? का होगे बेटा, का होगे रे? का होगे बेटा? ये रोगही रोगहा मन चिल्लावत हे, 700 खेत में मल फंसाही, बेसी मेरे। बाबू। ओए। तोरी मया, बाबू, तोर मया बर मैं तरसत हँव या। तोरी मया पीरितिया, बड़ा डोकरी के कोठा में आज चोर हो गे। टूरी चंदैनी लोरिक ला फंसा के अब बोर हो गे। मरो रे रोगही रोगहा हो। चिल्ला चिल्ला के मार दुनिया ल बहिले पाथा पाली ल खेलत हे। ये मल्लिन डोकरी ल फंसोही रोगही रोगहा मन हा। ए दौना, ए दौना, नहीं सुनत का? अरे काय दाई, काय वो? कैसे यार, पता नहीं मिलत हे बेटी, का करथस, का नहीं करत, घरे में रहे रहथस दौना। काय करबे दाई, महिला के दुख ल महिला जानथे, तैं खुदे जानत हस। अब मोला तैं कथस, कैसे तैं घर में खुसरे हस दौना आज नहीं करके। मैं तोला का बताऊं दाई, तोर बेटा गे तेला मैं खोज खोज के थक गेंव, अभी तक ओकर पता नहीं चले। ना जाने कैसन हे गौरा के बाजार, 24 घंटा ओला बिलमा के रख दे दाई। देखो दौना। हाँ। आजकल मैं देखत हूँ बेटी, तैं तो अन्न खाथस ना पानी पियत, रात दिन का चिंता में तैं बुड़े हस वो। सुनत हस दौना? हाँ। देख तो बेटी, ये चिंता में आदमी के शरीर के घुना ला कोनो नहीं देखे बेटी। हाँ। लकड़ी के घुना ला दुनिया देखथे दौना। सही बात है दाई। चिंता में तैं रात दिन अन्न पानी ला नहीं खाथस दौना। रात दिन चिंता फिकर में निच्चट तैं ह सुखावत जात हस बेटी। कैसे करबे दाई, जोड़ी के दुख बहुत भारी होथे। जे नारी के दुनिया में पति उही नारी के गति ही कथे दाई। मोर स्वामी ना जाने से मोर में का कमी हे। आज 24 घंटा हो गया, अभी तक ओकर पता नहीं चले। मैं जंगल झाड़ी सारी चीज खोजत हूँ। सही बात है दौना, नारी के दुख ला नारी जानथे अउ दूसर कोनो नहीं जाने बेटी। हाँ। मैं तोला एक बात बतात हूँ दौना। का बात है? सुनत हस बेटी? हाँ। ये दे एक हफ्ता हो गे, मैं ही मिलोय नहीं हूँ दौना। हाँ। सुनत हस, तोर पति ला खोजना है दौना। हाँ। एक हौला मही ला धर ले बेटी। हाँ। अउ ये गली गली जा, जिहाँ तोर पति के सिंगार ह माढ़े होही बेटी, जिहाँ रखे होही, तिहाँ पता लगा ले दौना। अउ लगा के तोर पति ला ले लन बेटी। तैं कहत हस कि मही बेचे बर जा दौना, बस्ती में घूमबे करके। हाँ, बेटी। लेकिन आज तक मैं तोर घर से बाहर नहीं निकलेंव दाई, अतका बड़ घराना के बेटी, कैसे ढंग के मही बेचे ल जाहूँ? देख तो दौना, आज तोर ऊपर एक मुसीबत आए हे बेटी। हाँ। तोर पति ला बचाना हे त ए काम तोला करेच ले लागही दौना। ले ठीक हे दाई, जल्दी तैं ये काम ले कर दे, मैं जल्दी से जाहूँ। ए बेटी, मैं मही बिलोत हँव। हाँ। अउ तैं गली गली जाबे बेटी, जरूर तोर पति मिलही दौना। हाँ दाई, ले जल्दी बिलो दो। ए दौना। काय? ये ले बेटी जा, अउ ये मही ला ना, हाँ। ये बेच के आ जा बेटी। ऐ त मैं एको बार चिल्लाय नहीं हूँ, कैसे चिल्लाहूँ कथों सही? देख तो बेटी, चिल्लाय नहीं हूँ कथस। मही ले ले ओ मही। हाँ। ले ठीक हे दाई, मैं जात हूँ। मोर स्वामी ला पाना हे त कैसे भी करके मोर स्वामी ला लाय लगही, मैं जात हूँ दाई। ले जा बेटी, जा, ले जा। पाँव परत हूँ। तोर पति तोला जरूर मिलही दौना। हाँ। देख भगवान, आज मोर जोड़ी ला खोजे के नाम से मोला 12 प्रकार के ए भेष ले बदले पड़त हे। मैं कभी गली में निकले नहीं हूँ, लेकिन मही बेचे के नाम से मोर दाई कथे कि जा बेटी, मही बेच ले। तोर जोड़ी के सिंगार जो जगह होही, वो जगह में तोर जोड़ी होही करके। तो चल, मैं मही बेचे बर जाऊँ। हेलो। देख तो भगवान, मोर दही बासी के खवैया अतका टेम ले पता नहीं, न जाने काकर दुख में, काकर सुख ला देख के वो हा अपन जीवन ला बिगाड़त होही। अतका टेम ले ओकर पता नहीं चले। ले मही ले ले ओ मही। कैसे कुछ ले पता नहीं चले। एक आध ठो गली में जाके देखूं। ऐ दही बासी के खवैया कहाँ गे? दही बासी के खवैया। दिखे, काकर घर जाऊं कथंव, गली गली घूमबे कथे, काहीं तो नइ दिखे। वही छेव पारा अउ दिखत हे, तभो जाके देखहूं। ये माई ले रे, ओ माई। हाँ जी, देवो। कोने चिल्लाइस, घर डहान हावे का या? का बेचत हस ओ, का? ए, मोला पूछे का? हाँ। मैं ही बेचत हंव गा। त ये जादा अम्मट हे तइसे लागथे वो, कइसे ममहावत हे? अरे त मही अम्मट नइ रही, कइसे एको बार नइ खाएस का? खाबे त देख लेबे, गौ के तोर ते नहा धो के नइ बिले होच का वो? कइसे आदमी अस कथा, मही ले तब नहा धो कइसे नइ बिलोहूं गा? वाह। हमर दाई बिलोय गा, हमर सास। तोर सास बिलो हे? हाँ। वो भारी असादिन हे, मोला ओकर मही के हाथ के खान नइ भाय। तोला लेना हे त ले, नइ लेना हे त मत ले, समझे? काबर? काबर कथे? एक काम अतका कर दे। सुंदर मही दिखत हंव। वहाँ पर, वहाँ जेकर घर हे ना, हाँ। ते जगह जाबे। हाँ। हमर डोकरी लिही मही। तो डोकरी हे? ताओ। त कस गा ते जवान दिखे छे, डोकरी कथे गा? डोकरी केहे ल नइ लागथे वो। हाँ, ले ठीक हे। अउ मैं ह ना, हाँ। एकदम टेंगना ले हंव। एकदम टेंगना, एकदम टेंगना कइसे ना रथे गा? बिना कांटा वाला वो। बिगर कांटा के? हाँ। टेंगना में कांटा के रथे कथे गा? 1.5 किलो ले हंव। हाँ। डोकरी डोकरा दबावा कहिके। हाँ। अउ ते जा डोकरी कहिबे मोर नाव लेबे। ए तरिया खाल्हे दिखत हे। बस, बस, उही जगह हवय, हाँ। यही त ले ठीक हे, जात हंव गा। हाँ, हाँ। त पैसा दे ना गा, डोकरी दिही कि नइ दिही ते? हाय? पैसा? पैसा लवा? हाँ। ले डोकरी दिही ना। ले जात हंव तो। वो ह जे मांगथे ना पैसा तेला दे देथे डोकरी। तो नाम के, तो डोकरी का नाम हे गा? आय? तो डोकरी का नाम हे? बैसाखिन तो नाम हे वो। बैसाखिन ना? हाँ। ले ठीक हे, जात हंव गा। चल देबे, हाँ। आई ले माई, ले ले माई। कते मेरे किस, हाँ, ए दी तो होई। दीपक कपाट लगे ती हरे का कथों? ए दाई सियानी नइ सुनत हस का वो? कोन अस वो बेटी, कोन अस वो? हावे तइसे लगथे डोकरी ह। आज मोर किस्मत चमक गे भगवान, कम से कम 2-4 रुपया के दिए नइ करही डोकरी ह। ए दाई, मही वाले हरंव वो, मही वाली। मही वाली अस? हाँ। हे दाई, मही वाली। यहाँ दे, अतक दन चलत हे, हैं? अउ वहाँ दन के मारे सर्दी चलत हे। सोनपुर वाले महेश भैया के तरफ से 20 रुपया, सप्रेम भेंट दिया बोल भैया जी के तरफ से, और हमारे बाप बेटा चंदैनी पार्टी की तरफ से भैया जी को कोटि कोटि धन्यवाद। ते मही कथस बेटी? हाँ दाई, मही कहत हंव वो। कतको बे मही ह त हमर घर होथे बेटी। ओ कुड़ेरा कुड़ेरा खात भर ले खाथन, हाँ। नी खान ते नंदिया म लेके ढिलथन। त मही लेबो या? नी आय, कतको मही हमर घर होथे बेटी। ऐ? हाँ, हाँ। तोर घर में मही होथे, ते खात भर ले खाथो, बाकी नंदिया म बाकी ला नंदिया म फटक ठंडा करथन बेटी, ठंडा। हाँ, हाँ। मैं तोर घर में जबरन नी आहूँ, हाँ। तोर डोकरा हे ना, वो जगह हावे बने लंबा या। मोर डोकरा? हाँ, वही कथे, हमर यहाँ सियनहिन ह लिही बेटी, जा अइसे कहिथे, मैं तोर के ना हों दाई। हमर घर डोकरा? हाँ, भेटे वो करा भेटे हाँ या, 10 ला नोट दे हाँ। तोला या? हाँ। ए डोकरी! ओए। ते मोला यहाँ चुप रहना रे, रही लोग हो। ये जानकारी का हुआ ही, अरे मन है, मोला फंसा के मारही। डोकरी, अब ओकर घर वाली आहे। अरे यहाँ काय कुचुर अरे चुप ना रे गड़ौना। नहीं तो 717 खेत में मोला फंसोही अउ मोला पेशी में रगड़ही। ये मन हा डोकरी डोकरा होही अउ मैं पेशी में रगड़हूँ। का बताओं रे तुंहर रोना पारा। काकर संग गोठियाथस दाई ते वो? हमर घर डोकरा का कथे? हाँ। ओ मही वाली ल खेत नहीं ते मोर ठीक नहीं होही, मोर जबान ह। ओ डोकरा भड़कथे मोर बर। कोन ह कहत तोर डोकरा ह? हमर घर डोकरा ह। त कइसे भड़कत हे? मही नी लेन, यहाँ दे नाक कान ह धार धर दे हे कहत। कस डोकरी? हाँ। दुनिया के एक झन डोकरा रथे, त तोर कइसे दू झन हवय? एक झन वो लंबा बने रिहिस ते हमर डोकरी के जाय से किहिसे, लाम लाहकर दिखत रिहिसे। हाँ। अउ ते कथस तो हमर डोकरा घर में हवे ते गारी देत कि कथस। आई। मोला तो ओकर आवाज ह दूसरा कस लागत दाई। ले। मोर दू झन डोकरा हे कथे। मोर दू झन डोकरा रही या, ते शरम नहीं लागे। हाँ बेटी, हाबे, हाबे, हाबे। एक झन बिहाता ए, हाँ। एक झन ह रेगहा ए। का देते? एक झन ह रेगहा कट्टू चाम। एक झन बिहाता ए। आई? तो शरम लागथे, कोन ह कहिथे बताओ? कइसन हो रहिथे? मोर घर वाला यहाँ दे खटिया म पचत हे, हाँ। 15 दिन होगे बीमार परे हे, हैं? अब कोन ह तोर पैसा दी 10 रुपया? बताओ करना, ले जात हों घर। आई तो वो तोरे नाम लिस हे, अपन लाम लाहकर रिहिस टूरा ह। हाँ। वो कथे हमर घर डोकरी हे। लिही वो महिला। हाँ। मैं टेंगना मछली। का नाम किहिस या? का नाम बताइस हे? कइसे ढंग के नाम किहिस या? ए डोकरी, डोकरी। ये रोगही रोगहा मन मोर फंसाइस हे निमारी। अरे भोसड़ी चाबत हे, निकाल ना। मर जा रे रोगही रोगहा, उतर रे। कहाँ कहाँ फंस गेंव दाई मैं ह। अब कोने मोला टेंगना ले, मछरी ले, कहिके मोला, वो हम बसंती नाव धरे हे, ओकर रोनल पर। कस रे, कोन अस रे? निकल बाहर, निकल बाहर। मही वाली भेजे मोर घर। कब तक तो का डोकरी? का डोकरी? ते कइसे अंते तंते घर में आके चिल्लात हस? कोन भेजिस मही ले ली के तू? हट। अब बिना कांटा के, बिना कांटा के, वो टेंगना ले हे का? कोन भेजे हे? मही वाली तोर नाव लिस हे का? लंबा कन हे, बर्रा, रेगड़ू, अइसे कहिके। सियान होके लबारी मत मार ते। मोर डोकरी लिही कहिके नइ कहे यार। त तिही मोर डोकरी हस। त वो किस तुंहर घर डोकरा बोलिस? साले डोकरी हमर घर में झगड़ा लड़वा दिही का दिए। बोल, ओला बोल, ओला। अरे वो कई, ओला मोर डोकरी घर भेजे हंव। का? ओला मोर डोकरी घर भेजे, तोर नाम हे बैसाखिन। त मोरे त नाम हे बैसाखिन गा। वाह, त मोरो डोकरी के नाम हे बैसाखिन। आई, त? सखी बांधबो बेटा, तोर डोकरी अब त मोर झांक ना। सखी बांधबो। जा बेटा, जा। वो मही वाली कुतल मैं बनात हंव, हमला आज मरवा डार रहतिस। त मुंह ल ढाक ना साले डोकरी। हैं? मुंह ल ढाक ना सखी बांधबे त। मुंह ल? त? भाई, तो देवर बेटा मानहूं का रे। वाह। ये अइसने ढाक के देंगे का ना गली गली? बोला, मही वाली लड़वा दे रहिस बेटा। अब ते गारी वारी मत दे कर मोला, नहीं दे बेटा, नहीं दे, जा रे। घर में दार में काला हे, तइसे लगथे सच्ची। ये डोकरी हा मोला कइसनो करके घर ले भगवाना चाहथे, लेकिन अब मोर दिमाग में लगे भगवान, ए तुलसी के चौरा में माड़े ते मोर स्वामी के सिंगार हरे। ए डोकरी का कथे, ए मोर डोकरा खरे कथे, जान ले ना डोकरी तोला हलावत हंव। ए डोकरी। काय वो? एक झन डोकरा हा, हाँ। तोर जग खरीदे। एक झन रे घाय, धान बिक्कट अकन बेचत होबे ना? मैं हा? हाँ? मंडी में? हाँ, काबर दू ठक पट्टा वाला नहीं हे तोर करिया? हाँ, मोर दू पट्टा वाला हे। हाँ? हैं? हाँ। मैं मंडी में एक कन थोरे बेचथंव। हाँ। 1.5 काठा बेचथंव मैं, 1.5 काठा। 1.5 काठा। अब मंडी में 1.5 काठा रही ले, तो रोनल पालन बुन 1 काठा घर वाला के, आधा काठा बियाज वाला के। अच्छा। अच्छा, तो शरम लागथे। मोला लड़वा दे रे, टेंगना ले, मछरी ले, कहिके। ये तो सारी बात ला समझ गेंव डोकरी, ते मोला घर ले भागे के सोचत होबे ना। तोर सब्बे बात ला जान डरे रे, तो हमर घर में धोंधो हो, ये कैसे करथे, हैं? हाँ, ले ना, ले ना। हाँ, हाँ, हाँ। बने खोज ले, सब्बे खसल जाई। कछोरा ल भिड़ा नहीं सकत, देखत हस बुढ़िया ला। तोर सन में नहीं सकूं, इहाँ फेंकहूं, तरिया में फेंकाबे बांधा में। डोकरी ढाकरी के भचक दिस रे। हाँ। डोकरी ढाकरी के भचक दिस। ए डोकरी, हाँ। ए घर में काहे खुसरे तेला बता, समझे? मैं सब्बे बात ल समझ गेंव। अउ दरवाजा में खड़े अंदर में मत जाए कहिके। डोकरा हा। हाँ। 15 दिन होगे बेटी। हाँ। मार बुखार के मारे, हे दाई, हे ददा, हे भगवान, हे राम, हे लक्ष्मण, हे सीता, रावण ला मारही दसरा हा के कहरत हे। ये डोकरी, ओला सूजी देवा डरे बेटी। हाँ। बड़े बड़े सूजी देवा डरे, बठेना लेके, हाँ। यहाँ लंबा सूजा देवा डरे, तब वो लोग का बुखार नहीं टूटा थे। तो डोकरा लोग भैंसा वाला हे, तो वही सूजी नहीं देवा हाँ, के बैलो? भैंसा सूजी देवा हो। हाँ। पोंका थे अभी डोकरा। ए डोकरी, काय कुचुर मुचुर करथस तो ती? ये मन मारी आई। अब जब कूद का आ गए रे मारी। डोकरी, मैं तोर सारी बात ला समझ गेंव, समझे? डोकरा। देख लेबे तोर फेंकूं ना तो थूहम जाके फेंकाबे, समझे? मोर का नाटक करथस रे, बुढ़िया नहीं तो। हाँ? रोवत झन रोवत। मैं पुलिस थाना में जाके केस करूँ रे, वो टोटल मस्कत रहिसे कहिके। जाना कते थाना में जाबे रे? हम नहीं जानबो। ले भल मार। बस डोकरी तो भाग बस। तोर रोना ल पारा रे, दूसरा घर ला बिगाड़ करथस, पैसा खाथस रे, दुखाही। देहा, पैसा कमाए कमाए भाई। आज मोर 12 लुलुक हो गे वो। पैसा के 12 लुलुक हो गे। खिलौते यार। पैसा खाए के चक्कर में दूसरे के पति ए दादी। बेंझाथा तोर रोना ल पारा बुढ़िया नहीं तो। सब पागी फटका हो गया। घर के अंदर में समझे। तोल केस लड़े कहीं करे, हमला करना। किलार किलार तो रोना परे, तब वो हाथ लुकरा हो गए। घर के अंदर में जाके समझे। सबो सना गे तोर रोना परे धुर्रा में, तुमन काला होगे कहत रहे होते। अंधियारी आगे वो। दिन भर खोली में मोला भोसड़ी चबा चबा के मोर सरी खून लौटा डरे। रुक जा, अउ ओकर बाद में कहे हे, अंधियारी खोली हो। कैसे? तोला थोड़ा से शरम लगथे कि नहीं लगे? ये गौरा के बाजार हे, इही मा खुद पसरे हे। गांजा दारू वही मिलथे है ना? थोड़ा बहुत तो शरम कर, पहाटिया के जान दे। तोला हे भगवान, ये कोन कोन मोर तिरिक तीरा होथे? ए तिल देखाओ ते वो तिल देखाओ। ये तो खींच हो, काय पकड़े अंदर में, काय पकड़े तोला? हाँ? काय पकड़े, कैसे लिखे जासी? कोन डहर के जादू मंतर मार दे। मोला सीधा राम बना। पानी तता झटका के भागे होते। देखत हस? अतका तान तान के खींचत हंव, घंटा भर हो गे, लेकिन मोर स्वामी के हाथ ले बइरी पकड़े। देखत हस, देखत हस, ओ दाई हो, हैं? मैं अंधारी खोली में टमड़ टमड़ के खोजत हंव। एला नहीं पहुंचा रे, मोर स्वामी के हाथ ले पहुंचाए, खींचत हंव, ये बइरी ह ओकर हाथ ल धर के खींचत कस रे। तोर रोना ल पारा रे दुखाही, तोला शरम लागथे कि नहीं लागे? दूसरे के पति ऊपर नियत गड़त हे, हैं? तोला अच्छा लगथे? फंस गे फांदा में। ये आज के तोर रोना ल पारा रे दुखाही नहीं तो। तब से ते पति लाग के रखे हस, नहीं? दुनिया तोला मोरत पति मिलिस हे। तोर मुर्दा नहीं गावा। तोला लाज लागथे, दुखाही नहीं तो। तोला मार नहीं, तोला जान सहित मारे के लायक हे, समझे? ते दूसरा के पति लान के भरमा के रखे हस, अउ गौरा बाजार जात हंव कहत हस, तोरे संग बाजार करत रे। हाँ या, हमन बाजार गे रे। बाजार गे रे, हाँ। तोला शरम लागथे, दूसरा तभी हाँ, मोला तो शरम नहीं लागे, तोला लागथे शरम। तो हमला का शरम लागे? हमर घर वाला हमला का शरम हे? ये बात तोला पूछत हंव, ये तो बता ते मोला के मुटका मारे हे दीदी? देखत हस वो बहिनी हो, ये शरम लागथे नकटी। के मुटका मारे हे कथे, ओतका मारे तो सवाद ह पूरा नहीं होइस रे। नहीं, उही पूछत हंव बहिनी, के मुटका मारे हे ते क्या? तोला नौ मुटका मारे हंव रे, दुखाही, तो रोना पारव रे। ये दाई, अतिम का होही या? आई? नौ मुटका मारे, इतना साल भर होई। आई, चार मुटका मारतिस नहीं। कम से कम 12 पूरा दे दीदी, आओ। देखत हस, देखत हस वो बहिनी हो, शरम नहीं लागत हे। नौ मुटका मारे हे त 12 मुटका मार का, कैसे करव दाई, मारव वो? एकरो मन आगे हमारे बर सही दुखाही लगावव वो। असरे दुखाही तो रोना ल पाहा है। ओए, 12 मुटका, 12 मुटका कहा था, 12 मुटका। अब तक ल तो मारा रे नकटी नहीं तो। एक हाथ पूरा दे दीदी, एक हाथ पूरा दिया। एक हाथ पूरा दे आ दीदी, दाना माजा। का जी? एक हाथ पूरा दे कथों यार। कथत के ले चल। दुनिया भर। अरे तोर खटिया रेंगांव। आई, मोला ते मारत हस? ते कहा तो बे मारू ताने भगा दे के। नहीं भगाबे। हाँ। ते दूसरा ते कहा तो बे। ये चंदैनी, अरे चंदैनी छोड़ दे भोरा। ते मोला 13 मुटका मारेस ना। यदि तोर पति ले मैं 13 साल बर मोर साथ में नहीं जाऊँ ना, बोलो चंदैनी। का के? हाँ। का के? हाँ? का बोले? मैं हाँ तोर पति देव ला उधरिया लेके भागू 13 साल बर तोर नजर के सामने में देख लेबे। आज के बाद ते मोर पति ले ना अंगरी लगा के देखा रे। आई। आँखी धो धो के हौला पानी मढ़ा के मोर पति के रक्षा करूँ। ये तई, तई एक हौला पानी ला मुँह धो धो के रखूँ कथस मोर तरिया में। हाँ, हाँ। अउ मुँह धो धो के देखूँ कथस हाँ, का? मुँह धो धो के देखबो। आ ये तरिया भर के पानी तोर मुरसरिया में रख ले। हाँ। तब बोल कतका बेर तोर पति देव लेगहूँ ना ते पार नहीं पावस। ले ले। देख लेबे, देख लेबे, देख लेबे। हाँ, देखबो, देखबो, हाँ। देखबो, देखबो। ये अगर मैं मारे को दिसता, ते 12 मारे तब तो 16 मार के दिखा देते हो, हाँ। हाँ, देखबो मारे हो, देख ले, एकदम कुटी पर गए, समझे? हाँ, मैं कुटी, अब कुटी ते देख लेबे मोर बानी ला, हाँ। ले मोर दरवाजा चढ़ के दिखाबे। हाँ, हाँ, देख लेबे, देख ले, अभी आधा रात के समय में तोर पति देव ला चोरा के लेके चल। ओए! गौरा बाजार के शौक पूरा हो गए है। अतका सुंदर तोर घर में नारी हे, लेकिन तैं दूसरा नारी के साथ में ऐसे करत हे, तोला अच्छा लगथे? नहीं, का? मोला वो मल्लिन धोखा दे के लेगी, तब मैं गे हूँ। अच्छा, मल्लिन धोखा दी, लेकिन ये दौना मांजर के तोला ख्याल नहीं है इसका। मोला दूसरा बोलिस ना। का बोलिस हे? का बोलिस हे? हाँ। कते कुकुर तोली भाही, कैसे पारी पहाही, तोर जवानी कहाँ जाही रानी, छोड़व नहीं, तोला छोड़व नहीं। नहीं तोला छोड़व नहीं, लेकिन डोकरी कथे बेटा, राउत मन 18,000 छोरी, बड़े बड़े गिन, कोई नहीं गिन, ऐसे कही के मोला कही, मैं कहूँ चल मोला देखाबे, मैं ओला नहीं सोच करके बताओ तो राउत नहीं, ऐसे कही तब मैं धोखा में गे हूँ, नहीं ते जाने वाला राउत नहीं हूँ गा। अब मैं तोला बार बार समझात हूँ, समझे? हाँ। अब ते मोर साथ में चल, और 24 घंटे ना मोर नजर के सामने रखबे, तोला मैं पटार के रखे रहूँ, बैरी। चल। आई नहीं छोड़ाऊँ मैं तोला यार, आई नहीं छोड़ाऊँ मैं तोला यार, नहीं छोड़ाऊँ मैं तोला यार, नहीं छोड़ाऊँ मैं तोला यार, दुख नहीं देवा संगी। हाँ, छोड़ के नहीं जावा तोला। काहे भरोसा संगवारी हो, आप मन ला ये वीडियो हा बने लागिस होही, त ये वीडियो ला लाइक करहू, कमेंट करहू अउ शेयर जरूर करहू। अउ हाँ संगवारी हो, मोर चैनल में नवा आए होहू, त मोर चैनल ला सब्सक्राइब कर देहू। आप सब ला जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय भारत।